मैं पियत हूँ दही, ये दे एकदम देसी गाय के दही, एकदम जबरदस्त हे। रोटी सन खात हूँ, कोई बताइस हे रोटी सन खाबे एक नंबर लगही, रोटी सन खात देख सकत। एकदम मजा आ गया, मैं काला बताऊँ। लालच आ रही है, देखी तो मुंह पानी आ रही है, एकदम मस्त है, एकदम जबरदस्त। मैं फ्रिज में रखे रहूँ काली शाम का, ते आज खात हूँ, एकदम मस्त। लस्सी बना हूँ शक्कर डाल के, एकदम जबरदस्त है एकदम। ये देख, एक लोटा रहिस ते पूरा आधा कर दे, ये आधा बचे हैं। एक कन अउ खा लेथों, पी लेथों, एक नंबर है, मैं बता नहीं सकूँ सही में, जबरदस्त। लालच आ जाही कोई देखी ते। देखा संगवारी हो, इसन में दुकान, इसन वाले है ना, दुकान में नहीं मिले, एकदम प्योर दूध ला जमो के बना हो दही, एकदम जबरदस्त है। 100 रुपया भी लीटर में लेगी ते ओला घाटा नहीं लगे, 100 रुपया ज़्यादा भी बिकी है। दुकान में हमन 40-50 रुपया के एक गिलास पीथन, कहीं नहीं आए डिस्पोजल में, वही तो एकदम जबरदस्त है। का बताऊँ, एकर जो स्वाद है ना, एक नंबर। पहली शक्कर ला घोर के रख दे रहे, जेकर कारण वो एकदम जबरदस्त लगे। और गर्मी दिन में तो वो एक नंबर लगथे। हमारे घर दूध होथे संगवारी हो, तेकर हमन बना हन, हम एक दू दिन में पीते असन, जबरदस्त। मोर चैनल ला सब्सक्राइब कर दू, बेल आइकन ला दबा दू, कमेंट करू, कैसे लगिस लस्सी है।